जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो, लगातार हमरे कहानी गीत मन सुनत ही, उकरे में एक पारंपरिक कहानी लेकर आवी लोक कथा, जे परंपरागत रूप से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है, मौखिक प्रवृत्ति में चलते आवत है। लोक कथा कर ई विशेषता होवेला कि ओकर में काल्पनिकता कर जे भाव है, कल्पना कर जे भाव है, सेकर में भरल पड़ल रहेला। और लोक कथा जे सुखांत होवेला, कतनो दुख है, मोरल आदमी भी जिंदा हो जाए ना, इसन है लोक कथा, जे हजारों हजार साल से परंपरागत रूप से मौखिक बोली चाल बोली रूप में चलते आवत है। तो चलो, आज एगो नागपुरी लोक कथा सुनी ल, जेकर शीर्षक है छोटकी रानी और ये कहानी कर संकलन डॉक्टर भुवनेश्वर अनुज अपन किताब नागपुरी लोक कथा साहित्य में कई रहे हैं। तो चलो, हमरे कथा के शुरू करीला और सुनीला छोटकी रानी। एगो राइज रहे। उ राइज में एगो बिहड़ बन रहे। इतना बिहड़ रहे बन कि दिनों के रात जैसन बुझात रहे। हुए एगो बूढ़ा बूढ़ी अपन सात गो बेटी छुआ मन कर संगे रहत रहे, निके सुखे से रहत रहे, जिंदगी जियत रहे। बेटी छुआ मन धीरे धीरे बाढ़े के लागलें, लेकिन वो बूढ़ा बूढ़ी कर किस्मत में का रहे कि 6 गो बेटी मन कर कोनो नी कोनो अंग बिगड़ल रहे। केकरो गोड़ बेस नहीं, केकरो मुंह बेस नहीं, केकरो आँख एगो कम, कोई एगो बहरी है, तो कोई कानी हो जाए, तो कोई लंगड़ी हो जाए, तो कोई एकदमे करिया है। और सबसे सातवां बहन जे रहे से सबसे सुंदर रहे। वो इतना सुंदर रहे कि जने जात रहे तने उके लुक ले चलत रहे, जिके दे